जय जोहार, मैं हवं ऋतुराज वैष्णव अउ आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21। तो चलो एक नजर डालथन बिहनिया के खबर म। कोरोना के खतरा के चलत डीएमआरसी ह तय किस यात्री मन के संख्या। अब एक कोच म केवल कुछ लोगन कर सकत हे सफर। स्पेन में कोरोना ले हाहाकार, पिछला 24 घंटा म सामने आइस 1.61 लाख नवा मामला। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह के अयोध्या म रैली आज, भगवान श्री रामलला के करही दर्शन अउ लगाही रामायण कालीन वृक्ष। जनवरी म एक बेर फेर बढ़ सकत हे टीवी, फ्रिज अउ वॉशिंग मशीन के दाम। काबुल छोड़कर जाए के अलावा कोनो ऑप्शन नइ रहिस, बोलिन अफगानिस्तान के पूर्व राष्ट्रपति अशरफ गनी। रेजिडेंट डॉक्टरों के विरोध जारी, साथी मन के खिलाफ दर्ज मुकदमे वापस लेके मांग किस। तृणमूल कांग्रेस ह सिलीगुड़ी संग चार नगर निगम बर उम्मीदवार के जारी करिस लिस्ट। 22 जनवरी के होही वोटिंग। डेल्टा के मुकाबला ओमिक्रॉन वेरिएंट म वायरल लोड काफी कम, रिसर्च म दावा। पाकिस्तान ह करिस इस्तेमाल, हिंदुस्तान ह दीस सम्मान, बोलिन पाकिस्तान आतंकी के पत्नी रजिया बीबी। दिल्ली म पाबंदी के खिलाफ नाराजगी, लोगन ल होत हे दिक्कत, त फूटिस गुस्सा। अइसने ही तमाम जानकारी से लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलो अउ नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाहू। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।